सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में उद्योग लगावे पर सरकार के है विशेष ध्यान, कहलन मुख्यमंत्री नीतीश कुमार। भाजपा अध्यक्ष पर आज नितिन नवीन के हो जायत निर्विरोध चुनाव। राहुल गांधी लीलावती के प्रदान कैलन प्रियदर्शनी साहित्य पुरस्कार। प्रयागराज मेला में स्वामी अविमुक्तानंद अनशन पर बैठ गेलन। जदयू के वरिष्ठ नेता ललन सिंह कहलन कि जदयू में आरपी सिंह के न होत एंट्री। चांदी आखिरकार 3 लाख रुपया के पार पहुंच गलक। गुजरात पुलिस वर्दी के वेश में डोभी से व्यापारी विजय सौ के कर लेवल गेल अपहरण। जहानाबाद के हुलासगंज इंजीनियरिंग कॉलेज के हॉस्टल में आग लगे से छह छात्र हो गलन बेहोश। चिली के जंगल में लगल है भीषण आग, अबले 18 आदमी के है मौत के खबर। यूरोपीय देश ग्रीनलैंड में शुरू कैलन ऑपरेशन आर्कटिक एंड्योरेंस। स्पेन में दूगो हाई स्पीड ट्रेन के टक्कर में 39 यात्री के है मौत के खबर। यूएई के राष्ट्रपति शेख मोहम्मद बिन जायद अल नाहयान भारत के यात्रा पर अयलन। लद्दाख में 5.7 तीव्रता के भूकंप आयल। अफगानिस्तान में गोलीबारी होल, जेकरा में कैकन आदमी के है मौत के खबर। गया जी कपिल धारा में 17.23 लाख के लागत से बनावल जाए कौशल विकास केंद्र। मानपुर भुसुंडा मोड़ भीर एगो गुमटी से 12 किलो गांजा पुलिस कैलक जब्त। कल से 4 दिन बौद्ध महोत्सव बोध गया में शुरू होएत। विश्व शांति लेल बोध गया में निगमन मोनल चेनियो पूजा शुरू। आओ, अब कुछ खेल के समाचार। जे बांग्लादेश भारत में मैच न खेलत तो ओकरा विश्व कप से बाहरे कैल जा सके है। ऑस्ट्रेलियाई ओपन में जोकोविच अपन 100वां मैच जीतलन। सेनेगल मोरक्को के हरा के जीतल अफ्रीकी कप। राजगीर में महामना हॉकी गोल्डन कप शुरू। चले चले, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।